ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। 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 ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि
तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे
वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्।
ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरिः प्रचोदयात्।